ओम शांति 7-10-2021 प्रातः मुरली बाप दादा मधुबन। मीठे बच्चे खराब कथा शुण नाही, केवल बाबांक ठारो ही शुणिबाकु हेबो। गृहस्थ व्यवहार रे रही पद्म फूल सदृश रहिबाकु हेबो। बाबा कहउछन्ति मीठे बच्चे खराब कथा शुण नाही, केवल बाबांक ठारो ही शुणिबाकु हेबो। गृहस्थ व्यवहार रे रही पद्म फूल सदृश रहिबाकु हेबो। आजिर प्रश्न, केउ खेल को यथार्थ भावरे जानिथिबा पिलामाने केबे भी द्वंद्वरे पड़िबे नाही। केउ खेल को यथार्थ भावरे जानिथिबा पिलामाने केबे भी द्वंद्वरे पड़िबे नाही। उत्तर, दुख एवं सुख, भक्ति एवं ज्ञानर जेउ खेल चलिछि एहाकु यथार्थ भावरे जानिथिबा पिलामाने केबे हेले द्वंद्वरे पड़ती नाही। तुमे जानिछ भगवान काहाको दुख देई नथांती, से दुख हर्ता सुख करता। जेतेबेले समस्ते दुखी होई जाउछन्ति सेतेबेले दुखरो मुक्त करिबा पाई ही से आसुछन्ति। गीत अछि, यह कौन आज आया सवेरे सवेरे, यह कौन आज आया सवेरे सवेरे। ओम शांति। पिलामाने कौन सुनिले? भक्तिर गीत। भक्ति को इंग्राजी रे फिलोसोफी कुआ जाए। उपाधि मिली थाए डॉक्टर ऑफ फिलोसोफी। भक्ति तो छोट बड़ मनुष्य सबु जानिछन्ति। काहाको भी पचार ईश्वर केउठारे रहुछन्ति, तेबे कहिबे सर्वव्यापी अटन्ति। बाबा कहउछन्ति काहाको भी पचार ईश्वर केउठारे रहुछन्ति, तेबे कहिदेबे सर्वव्यापी अटन्ति। एहा भी फिलोसोफी हेलाना। शास्त्रर कौनसी भी कथा बाबा सुनाउ नाहांती। कौनसी भी भक्त को ज्ञान सागर कुहाजिब नाही। ना तांको पाखरे ज्ञान अछि, ना सिए ज्ञान सागरंक संतान अटंती। ज्ञान सागर बाबांको केही जानि नाहांती, ना सेमाने निजको बाबांकर संतान बोली भावी थांती। सेमाने समस्ते भक्ति करिथांती भगवानक सहित मिसिबा पाई, किंतु सेमाने भगवानंको जानि नाहांती। तेबे भक्तिरो कौन लाभ हेबो? अनेकंकु एही उपाधि मिलुथिब डॉक्टर ऑफ फिलोसोफी, किंतु सेमानंक बुद्धिरे तो गोटिए कथा ही रहिछि जे ईश्वर सर्वव्यापी अटंती। एहाको फिलोसोफी भावुछन्ति, एथिरे ही तळकु खसी आसिछन्ति। एहाको कुहा जाए धर्मग्लानि। आमे कौनसी भी मनुष्य मानंक सहित शास्त्रर वाद विवाद करि पारिबा नाही। आमे कौनसी मनुष्य ठारू पाठ पढ़ी नाहु। अन्य सबु मनुष्य द्वारा पाठ पढ़ी थांती। मनुष्य वेद शास्त्र आदि सबु मनुष्य मानंक ठारू पढ़ी थांती। एही शास्त्र मध्य मनुष्य माने ही तैयारी करिछन्ति। तुमको तो एही ज्ञान सुनाइला वाला हेउछन्ति एकमात्र रूहानी बाबा। सिए थरे मात्र आसी बुझाउछन्ति। एबे आमको कौनसी मनुष्य ठारू किछि भी शिखिबार नाही। तुम मानंकु एबे आध्यात्मिक पितांक ठारू ही शिखिबाकु हेबो। सुनिला वाला हेउछन्ति रूहानी पिलामाने, जेउ माने कि आत्मा अटन्ति। सेमाने सबु मनुष्य को सुनाउछन्ति। एहा हेउछि रूहानी बाबांकर ज्ञान। ताहा हेउछि मनुष्य मानंकर ज्ञान। एही साकार बाबा भी मनुष्य अटन्ति ना?
କୁହ ରୁହାନୀ ବାବା ଏହାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମକୁ ଜ୍ଞାନ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଆମେ ଆତ୍ମାମାନେ ତାଙ୍କଠାରୁ ଶୁଣୁଛୁ। ଆମେ ଆତ୍ମା ପୁଣି ଶରୀର ଦ୍ୱାରା ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଶୁଣାଉଛୁ। ଏହା ହେଉଛି ରୁହାନୀ ଜ୍ଞାନ। ବାକି ସବୁ ହେଉଛି ଶାରୀରିକ ଜ୍ଞାନ। ଭକ୍ତିରେ ଶରୀରର ପୂଜା କରିଥାନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମେମାନେ ନିଜକୁ ମନୁଷ୍ୟ ଅଥବା ଭକ୍ତ ବୋଲି ଭାବ ନାହିଁ। ନିଜକୁ ଆତ୍ମା ଭାବି ମୋତେ ମନେ ପକାଅ। ତୁମେ ଆତ୍ମାମାନେ ଭାଇ ଭାଇ ଅଟ। ଗାୟନ ମଧ୍ୟ ରହିଛି ଆତ୍ମା ପରମାତ୍ମା ଅଲଗା ରହିଲେ ବହୁ କାଳ। ତେବେ ଆମକୁ କୌଣସି ବି ମନୁଷ୍ୟଠାରୁ ଜ୍ଞାନ ଶୁଣିବାର ନାହିଁ। କେହି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ ତେବେ କୁହ ଆମ ପାଖରେ କୌଣସି ଶାସ୍ତ୍ରର ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଆମେ ତାକୁ ଫିଲୋସୋଫି କହୁଛୁ, ଅର୍ଥାତ୍ ଭକ୍ତି ମାର୍ଗର ଜ୍ଞାନ ଅଟେ। ସଦ୍ଗତି ଦେବାର ଜ୍ଞାନ କେବଳ ଏକମାତ୍ର ବାବା ହିଁ ଦେଉଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କର ସଦ୍ଗତି ଦାତା ଜଣେ ବୋଲି ହିଁ ଗାୟନ ରହିଛି। ତେଣୁ ତୁମ ପିଲାମାନଙ୍କୁ କାହା ସହିତ ଯୁକ୍ତିତର୍କ କରିବାର ନାହିଁ। ବାବା କହୁଛନ୍ତି ଜ୍ଞାନର ଅଥରିଟି ଜ୍ଞାନ ସାଗର ମୁଁ ଅଟେ। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ କୌଣସି ଶାସ୍ତ୍ର ଆଦି ଶୁଣାଉ ନାହିଁ। ଆମର ଏହା ରୁହାନୀ ଜ୍ଞାନ ଅଟେ। ବାକି ସବୁ ହେଉଛି ଭୌତିକ ଜ୍ଞାନ। ସତ୍ସଙ୍ଗ ଆଦି ସବୁ ଭକ୍ତିମାର୍ଗ ପାଇଁ। ଏକଥା ରୁହାନୀ ବାବା ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଦେହୀ ଅଭିମାନୀ ହେବା ପାଇଁ ପିଲାମାନଙ୍କୁ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଆମେ ଆତ୍ମାମାନେ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ବର୍ଷା ନେଉଛୁ। ବାବାଙ୍କର ସନ୍ତାନ ନିଶ୍ଚିତ ବାବାଙ୍କର ହିଁ ସିଂହାସନର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ହେବେ ନା? ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ମଧ୍ୟ ଦେହଧାରୀ ଅଟନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ସନ୍ତାନମାନେ ଶାରୀରିକ ପିତାଙ୍କ ଠାରୁ ସମ୍ପତ୍ତି ପାଉଛନ୍ତି। ଏହି କଥା ହିଁ ଅଲଗା ଅଟେ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମଧ୍ୟ ଶାରୀରିକ କଥା ହୋଇଥାଏ। ସେଠାରେ ଏହି କଥା କହିବେ ନାହିଁ ଯେ ରୁହାନୀ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ବର୍ଷା ମିଳୁଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଦେହ ଅଭିମାନକୁ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ହେବ। ଆମେ ଆତ୍ମା ଅଟୁ ଏବଂ ଆମକୁ ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବାକୁ ହେବ। ଏହି ଭାରତର ପ୍ରାଚୀନ ଯୁଗର ଗାୟନ ରହିଛି। ଏହି ଭାରତର ପ୍ରାଚୀନ ଯୁଗର ଗାୟନ ରହିଛି। ୟାଦ ହିନ୍ଦୀ ଶବ୍ଦ ଅଟେ। ତେବେ ଏହି ଜ୍ଞାନ ତୁମକୁ ଏବେ କିଏ ଦେଉଛନ୍ତି? ଏ କଥା କେହି ମନୁଷ୍ୟ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ମନୁଷ୍ୟ ସହିତ କଥା ହୋଇ ଆସିଛନ୍ତି। ଏବେ ରୁହାନୀ ବାବା ରୁହାନୀ ପିଲାମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛନ୍ତି। ରୁହାନୀ ବାବା ହିଁ ଏହି ଜ୍ଞାନ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏହାକୁ ରୁହାନୀ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ କୁହାଯାଏ। ଗୀତାକୁ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ବୋଲି ବୁଝିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେଥିରେ ଦେହଧାରୀ କୃଷ୍ଣଙ୍କର ନାମ ଲେଖିଦେଇଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି କୌଣସି ବି ମନୁଷ୍ୟ ପାଖରେ ଏହି ଜ୍ଞାନ ନଥିବ। ଯଦି କେବେ ବି କେହି ତୁମ ସହିତ ଯୁକ୍ତିତର୍କ କରୁଛନ୍ତି ତେବେ ତାଙ୍କୁ କୁହ ଏହା ହେଉଛି ତୁମର ଭକ୍ତିର ଜ୍ଞାନ। ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚନା କରାଯାଇଥିବା ଶାସ୍ତ୍ରର ଜ୍ଞାନ। ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ତ ଏକମାତ୍ର ଜ୍ଞାନର ସାଗର ବାବାଙ୍କ ପାଖରେ ହିଁ ରହିଛି। ସିଏ ନିଜେ ଏହି ଜ୍ଞାନ ଦେଉଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ପରମ ପିତା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ପୂଜା ମଧ୍ୟ ସେହି ନିରାକାରଙ୍କର ହିଁ ହେଉଛି। ଯଦି ଅନ୍ୟ କେଉଁ ନିରାକାରୀମାନଙ୍କର ପୂଜା ହେଉଛି ତେବେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ହିଁ ଅଟନ୍ତି। ମାଟିର ଶାଳଗ୍ରାମ ତିଆରି କରି ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ରୁଦ୍ର ଯଜ୍ଞ ରଚନା କରୁଛନ୍ତି। ତୁମେମାନେ ଜାଣିଛ ଯେ
ସେହି ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା ନିରାକାରୀ ଦୁନିଆରେ ରହିଥାନ୍ତି। ଆମେ ଆତ୍ମାମାନେ ମଧ୍ୟ ସେଠାରେ ରହିଥାଉ। ସେହି ଜ୍ଞାନର ସାଗର ଆସି ସମସ୍ତଙ୍କୁ ଜ୍ଞାନ ଶୁଣାଇ ସଦ୍ଗତି କରୁଛନ୍ତି। ସିଏ ହେଉଛନ୍ତି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରହିଲା ବାଲା ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା। ସବୁ ଆତ୍ମା ଭାଇମାନଙ୍କୁ ଅଭିନୟ ମିଳିଛି। ସବୁ ଆତ୍ମା ଭାଇମାନଙ୍କୁ ଅଭିନୟ ମିଳିଛି, ଯେଉଁମାନେ ପୁଣି ଶରୀର ଧାରଣ କରି ଭାଇ ଭଉଣୀ ହେଉଛନ୍ତି। ବାକି ଆତ୍ମାମାନେ ଜଣେ ପିତାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅଟନ୍ତି। ଆତ୍ମା ଯେବେ ଶରୀର ଧାରଣ କରିଥାଏ, ତେବେ ସ୍ୱର୍ଗରେ ସୁଖ, ନର୍କରେ ଦୁଃଖ ପାଇଥାଏ। ଏହା କାହିଁକି ହୋଇଥାଏ? ବୁଝାଯାଉଛି ଜ୍ଞାନ ଏବଂ ଭକ୍ତି। ତାହା ହେଉଛି ଦିନ, ଏହା ହେଉଛି ରାତି। ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ସୁଖ, ଭକ୍ତି ଦ୍ୱାରା ଦୁଃଖ ମିଳିଥାଏ। ଏହିପରି ଖେଳ ତିଆରି ହୋଇଛି। ଏହିପରି ନୁହେଁ ଯେ ଦୁଃଖ ସୁଖ ସବୁ ଭଗବାନ ହିଁ ରଚନା କରୁଛନ୍ତି। ଭଗବାନଙ୍କୁ ସେତେବେଳେ ହିଁ ଡାକିଥାନ୍ତି ଯେବେ ଦୁଃଖୀ ହୋଇଥାନ୍ତି। ଭାବିଥାନ୍ତି ଯେ ସିଏ ସୁଖ ଦେଲାବାଲା ଅଟନ୍ତି। ଯେବେ ସୁଖର ସମୟ ଶେଷ ହୋଇଥାଏ, ପୁଣି ରାବଣ ପାଞ୍ଚ ବିକାର ଯୋଗୁଁ ଦୁଃଖ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ। ଏହା ହିଁ ଖେଳ ଅଟେ, ଯାହାକୁ ଯଥାର୍ଥ ରୀତିରେ ବୁଝିବାକୁ ହେବ। ଏହାକୁ ହିଁ ରୁହାନୀ ଜ୍ଞାନ କୁହାଯାଉଛି। ବାକି ସବୁ ଭୌତିକ ଜ୍ଞାନ, ତାକୁ ଆମେ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁନାହୁଁ। ଆମକୁ ହୁକୁମ ମିଳିଛି କେବଳ ନିରାକାର ବାବାଙ୍କ ଠାରୁ ହିଁ ଶୁଣ। ବାବା କହୁଛନ୍ତି ଖରାପ କଥା ଶୁଣ ନାହିଁ। ଆମେ ଏକମାତ୍ର ଭଗବାନଙ୍କ ଠାରୁ ଶୁଣୁଛୁ। ତୁମେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଠାରୁ ଶୁଣୁଛ। ଏଥିରେ ରାତି ଦିନର ଫରକ ରହିଛି। ବଡ଼ ବଡ଼ ବିଦ୍ୱାନମାନେ ଶାସ୍ତ୍ର ଆଦି ପଢ଼ିଥାନ୍ତି। ଶାସ୍ତ୍ର ତ ମୁଁ ମଧ୍ୟ ବହୁତ ପଢ଼ିଛି। ଏବେ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ଗୁରୁ ବହୁତ କରିଛ। ଏବେ ସେମାନଙ୍କୁ ଛାଡ଼, ମୁଁ ଯାହା ଶୁଣାଉଛି ତାହା ଶୁଣ। ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ନିରାକାର। ତାଙ୍କର ନାମ ହେଉଛି ଶିବ। ଏବେ ଆମେ ତାଙ୍କଠାରୁ ଶୁଣୁଛୁ। ବାବା ନିଜେ ନିଜର ପରିଚୟ ଏବଂ ନିଜ ରଚନାର ଆଦି ମଧ୍ୟ ଅନ୍ତର ପରିଚୟ ଦେଉଛନ୍ତି। ପୁଣି ଆମେ ଆପଣଙ୍କଠାରୁ ଶାସ୍ତ୍ର ଆଦିର କଥା ଶୁଣିବୁ କାହିଁକି? ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ରୁହାନୀ ଜ୍ଞାନ ଶୁଣାଉଛୁ। ଶୁଣିବାର ଅଛି ତ ଶୁଣ। ଏଥିରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପଡ଼ିବାର ତ କୌଣସି କଥା ହିଁ ନାହିଁ। ସାରା ଦୁନିଆ ଗୋଟିଏ ପଟେ ରହିଛି ଏବଂ ତୁମର ସଂଖ୍ୟା କେତେ କମ୍। ବାବା ଏବେ କହୁଛନ୍ତି ମୋତେ ମନେ ପକାଅ, ତେବେ ତୁମ ଉପରେ ଯେଉଁ ପାପର ବୋଝ ରହିଛି ତାହା ଓହ୍ଲାଇଯିବ ଏବଂ ତୁମେ ପବିତ୍ର ହୋଇଯିବ। ଯେଉଁମାନେ ପବିତ୍ର ହେବେ ସେମାନେ ପବିତ୍ର ଦୁନିଆର ମାଲିକ ହେବେ। ଏବେ ପୁରୁଣା ଦୁନିଆ ବଦଳିବାର ଅଛି। କଳିଯୁଗ ପରେ ସତ୍ୟଯୁଗ ଆସିବ। ସତ୍ୟଯୁଗ ହେଲା ପବିତ୍ର ଦୁନିଆ। କଳିଯୁଗରେ ହିଁ ମୋତେ ଡାକୁଛନ୍ତି ଯେ ଆସି ପବିତ୍ର ଦୁନିଆ ତିଆରି କର। ତେଣୁ ମୁଁ ଏବେ ଆସିଛି, ମୋତେ ମନେ ପକାଅ। ଏବେ ଦୁନିଆ ବଦଳୁଛି। ଏହା ଅନ୍ତିମ ଜନ୍ମ ଅଟେ। ଏହି ପୁରୁଣା ଦୁନିଆରେ ଆସୁରୀ ରାଜ୍ୟ ସମାପ୍ତ ହୋଇ ରାମରାଜ୍ୟ ସ୍ଥାପନ ହେଉଛି। ସେଥିପାଇଁ ଏବେ ଏହି ଅନ୍ତିମ ଜନ୍ମ ଗୃହସ୍ଥ ବ୍ୟବହାରରେ ରହି କମଳ ପୁଷ୍ପ ସମାନ ପବିତ୍ର ହୁଅ। ଏହା ବିଷୟ ସାଗର ଅଟେ ନା? ପଦ୍ମ ଫୁଲ ପାଣି ଉପରେ ରହିଥାଏ। ତେଣୁ ଏବେ ତୁମେମାନେ ଗୃହସ୍ଥ ବ୍ୟବହାରରେ ରହି ପଦ୍ମ ଫୁଲ ସମାନ ପବିତ୍ର ହୁଅ। ତୁମେମାନେ ଜାଣିଛ ଯେ ଆମେ ରାଜତ୍ୱ ସ୍ଥାପନ କରୁଛୁ।
एबे सारा दुनिया बदली जीव। धर्म स्थापक माने केवल निज निजर धर्म स्थापन करि थांती। प्रथमे सेमाने पवित्र होई थांती, पुणी पतित होई थांती। सद्गुरु तो एकमात्र ही सद्गति दाता अटंती। मनुष्य सेतेबेले गुरु करि थांती जेतेबेले सद्गति रे जीवाकु चाहि थांती। जेबे पाप बहुत होई जाए तेबे रुहानी बाबा ज्ञान सुनाई थांती। भक्तिर फलस्वरूप ज्ञान तुमको भगवानंक ठारू मिली थाए। भगवान कौनसी भक्ति शिखाई नाहंती, सिए तो ज्ञान देउछंती। कहउछंती मोते मने पकाओ, तेबे तुमर विकर्म विनाश हेब एवं पवित्र हेबार आउ किछि रास्ता नहीं। नुआ दुनिया रे समस्ते स्वर्गवासी थिले, एबे पुराना दुनिया रे समस्ते नरकवासी होई जाइछंती। सेथिपाई बाबा कहउछंती मु समस्तंकर उद्धार करिबाकु आसीछि। मु ही आसी तुम मानंकु रुहानी ज्ञान देउछि। बाबा निजर परिचय देउछंती, मु तुम मानंकर पिता अटे। वर्तमान एहा हेउछि नरक, नुआ दुनिया को स्वर्ग कुहाजे। एपरि किभଳି कहिबा जे एही ठारे ही स्वर्ग नरक रहिछि। जहांक पाखरे बहुत धन अछि सिए स्वर्ग रे अछंती। स्वर्ग तो नुआ दुनिया रे होई थाए। एठारे स्वर्ग केउठु आसीबो, सेथिपाई आमे कौनसी मनुष्य मानंकर कथा सुनि न थाउ। बाबा कहउछंती जदि तुमको तमो प्रधानरु शतो प्रधान हेबार अछि तेबे मोते मने पकाओ। सारा दिन तुम मानंक बुद्धि रे एही ज्ञान रहिबा दरकार। अच्छा, मीठे मीठे शिखिला दे संतान मानंक प्रति मात पिता बाप दादांकर मधुर स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानंको नमस्ते। आत्मिक संतान मानंकर आत्मिक पितांको ओम शांति नमस्ते। मुख्य सार 1 नंबर, एकमात्र बाबांक ठारू ही आत्मिक ज्ञान सुनिबार अछि। काहा सहित अन्य कौनसी कथार वाद विवाद अर्थात जुक्ति तर्क करिबार नाही। 2 नंबर, देही अभिमानी हेबार मेहनत करिबाकु हेबो। सतो प्रधान हेबा पाई एकमात्र बाबांक स्मृति रे ही रहिबाकु हेबो। आजिर वरदान, बाबांकर हाथ एवं संगर स्मृति द्वारा मुश्किल को सहज करुथिबा चिंता शून्य बा निश्चिंत हुआ। बाबांकर हाथ एवं संगर स्मृति द्वारा मुश्किल को सहज करुथिबा चिंता शून्य बा निश्चिंत हुआ। जेपरी काहार हाथ जदि कौनसी बड़ लोक अर्थात शक्तिशाली लोक हाथ रे रहिथिबो तेबे तार स्थिति निश्चिंत रही थाए। सेही भली प्रत्येक कर्म रे एहा ही चिंता करिबा दरकार जे बाप दादा मो साथी रे अछंती एवं मोर एही अलौकिक जीवन रूपी हाथ तांको हाथ रे अछि, अर्थात मो जीवन तांकु समर्पित अटे। तेबे सबु दायित्व तांकर ही अटे। तेणु सबु बोझ बाबांक उपरे रखी निजको हालका करि दियो। बोझ उतारिबार बा मुश्किल को सहज करिबार आधार हिला बाबांकर हाथ एवं संग। आजिर स्लोगन, जदि पुरुषार्थ रे सत्यता थिबो तेबे बाप दादांकर एक्स्ट्रा अर्थात अतिरिक्त सहयोग अनुभव करिबो। जदि पुरुषार्थ रे सत्यता थिबो तेबे बाप दादांकर एक्स्ट्रा अर्थात अतिरिक्त सहयोग अनुभव करिबो।
ओम शांति। मातेश्वरी जींकर अमूल्य महावाक्य। 1 जीवनर आधार हेउछि ज्ञान जोग एवं दैवी गुण। जीवनर आधार हेउछि ज्ञान जोग एवं दैवी गुण। आमर पूर्ण विश्वास अछि जे परम पिता परमात्मांक द्वारा आमको ज्ञान प्राप्त हेउछि। एही ज्ञान मार्गरे मुख्यतः तीनोटी विषय को नहीं पूरा पुरुषार्थ करिवार अछि। प्रथमतः योग अर्थात निरंतर ईश्वरीय स्मृति जहा द्वारा विकर्मर विनाश होइथाए। द्वितीयतः जहा द्वारा समस्त ब्रह्मांड और सृष्टिर आदि मध्य अंतर ज्ञान प्राप्त होइथाए। एही ज्ञान आधार रे आम जीवन रे प्रत्यक्ष रूपे परिवर्तन आसी परिबो एवं आमे उत्तम भविष्य गढ़ी पारिबा। तृतीय कथा योग्यता। तेणु आमको सर्वगुण संपन्न 16 कला संपूर्ण अवश्य हेबाकु पड़िबो। तेबे ही आमे देवता होई पारिबा। तेणु निजे निजे चालिबा बुलिबा खाइबा पीबा समय रे मध्य एही विषय रे ध्यान रखिबा जरूरी। एही गोटिए जन्म रे ही ज्ञान बल जोग बल एवं दैवी गुणर धारणा करा जाई थाए। तीनोटी जाक कथा परस्पर परिपूरक। ज्ञान बिना जोग लागिब नाही एवं जोग बिना दैवी गुणर धारणा होई पारिब नाही। एही तीनोटी विषय उपरे सारा जीवन आधारित हेले ही विकर्म विनाश होई श्रेष्ठ कर्म होई पारिब। एहाको ही ईश्वरीय जीवन कुहाଯାଏ। नंबर 2 भारतर प्राचीन योग परमात्मांक द्वारा शिक्षा दिया जाइछि। आमर एही ईश्वरीय योग भारतर प्राचीन योग नाम रे प्रसिद्ध। एहाको अविनाशी योग कुहाଯିबार कारण एहा परमात्मांक द्वारा शिक्षा दिया जाइछि। मनुष्य माने मध्य योग शिक्षा देउछन्ति। तेणु योगाश्रम आदि रहिछि किंतु सेमाने प्राचीन योग शिक्षा देई पारिबे नाही। जदि शिक्षा देई पारि थान्ते तेबे सेही शक्ति काहे। भारत तो दिन को दिन निर्बल होई जाउछि। एथिरु सिद्ध हेउछि जे एही योग अविनाशी योग नुहे। तांक सह योगयुक्त हेबा से निजे ही शिखाई पारिबे। अन्य सह योगयुक्त हेबार नाही। तेणु से शिखाइबे किपरि। एहा स्वयं परमात्मांक कार्य। सिए ही ए भेद बताई पारिबे। एहा तो आमे जानुछे जे परमात्मा स्वयं योग शिक्षा देई सूर्यवंशी चंद्रवंशी दैवी राज्य स्थापन करुछन्ति। परमात्मा प्रतिकल्परे आमको प्राचीन योग शिक्षा देउछन्ति। कहउछन्ति हे आत्मा मो सह निरंतर योगयुक्त हुओ तेबे तुमर पाप नाश होई जिवो। ओम शांति।